बात करत हस। बात करत हस। बात करत हस। बात करत हस। साले बात करत हस। बात करत हस। साला। बात करत हस। अरे बदतमीज। चुप बे, चद्दर के कमीज। ए लोहा के पैजामा। ए भैंसी तोर ममा। अरे बिलाई तोर मौसी। अरे कुकुर तोर यार। आम के अचार। आ गले लग जा यार। आ जा यार। अउ भाई चैन सिंह। हाँ भैया। सब बने बने जी? एकदम फर्स्ट क्लास हे भाई। अच्छा। हाँ। तो अतका दिन ले घर में काय करत रहे हस? बस गणेश भगवान के पूजा अर्चना चलत रहिस। देवती पूजा करत रहे हस? हाँ, पूजा तो करत रहे हँव। साला मोर टेंशन बढ़त रहिस। का होगे तोला? वाह, एती तो जिसने नहीं तिसने फांद देथे। ते बइला तेमे जी? अरे बइला कथँव भैया, मोला गाय बना डारथे मन, टाइम टाइम में दूहे बर घलो लग जाथे। त तोर तकदीर हे रे भैया। कैसे? ओला लक्ष्मी कथे जी। सही बात हे भैया। हाँ। जे सही वक्त में काम आथे ना, वही लक्ष्मी कहलाथे, है ना? हाँ। एक बात हे चैन सिंह। हाँ भैया। देखत हस का गांव के सलाह सुनता मया दुलार रे भैया। एक नंबर हे रे भाई। कतका सुग्घर भगवान श्री गणेश जी के पूजा अर्चना करे हे। हाँ। अब गांव भर के एक जगह सकला के नाचा के आनंद लेगत हे। मानना पड़ही। अरे भैया, मोला तो लागथे गांव म भाग भक्ति वाला गांव हे कस लागत हे। अरे कस लागत हे वाला नहीं जी, कस लागत हे नहीं। त? ये होथे। ये भाव भक्ति वाला गांव हे। पूरा एरिया में ये गांव सही ते आदमी नहीं पास। अच्छा, ये पलसी पांव गांव सही। हाँ, इहाँ के एक आदमी लंद फंद नहीं जाने। लंद फंद बिल्कुल नहीं जाने। मात्र भाव भक्ति। अरे भैया, तैसे बात बोलत हस ना। हाँ। ते कल एक काम करथन। कैसे? चल, सबसे पहले ना पूजा अर्चना करत आगू दहा बढ़बो रे भैया। ये तो तोर समझदारी ल देख के मजा आ जाथे भैया। चल भैया, आगू बढ़बो। चल भैया, चल, शुरू हो जाते हैं। चल रे भैया, चल। सुनत हस भाई? सुना भैया। अजी मानुष तन अनमोल है। अनमोल है। मानुष तन अनमोल है। वाह भैया। और मिले न दूजा बार। नहीं मिले भाई। कहत कबीर जग बैरी लाल। वाह, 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 वाह। पाप के गठरी। भैया चैन। हाँ भैया। है आँख बही जो, है आँख बही जो प्रभु का दर्शन किया करे। वाह, वाह। है शीश बही जो प्रभु चरण में वंदन किया करे। बेकार वो मुख है जो बीत जाए व्यर्थ बातों में। है मुख वही जो श्री राम का सुमिरन किया करे। श्री राम का सुमिरन किया करे। भैया जय। हाँ भैया। मानुष तन जन्म लेके तो संसार में आ जाथन। हाँ। लेकिन संसार के मोह माया में लपटा के भैया भगवान के भजन कीर्तन करे बर भुला जाथन। हाँ। लेकिन ये नहीं सुनन, जतका बेरा ना विपत्ति आथे, जतका बेरा हमर ऊपर में संकट आथे, हाँ। ओतकी बेरा माँ बाप ना ही काकरो सुरता हे, सिर्फ राम, हे राम मोला ले ले, राम मोला बचा ले, राम, ये वाला शब्द आथे रे भैया। हाँ भैया। यही बात ला मैं तोला सुनात रहेंव भैया। हाँ। ए चैन सिंह। हाँ जी। सुनत हस का? हाँ। अरे, आज जेन भगवान के कृपा से गांव के भैया मन हमला बुलाए हे। गणेश भगवान। गणेश भगवान के। हाँ। अरे चल ना भैया, ओकरो थोड़किन पूजा अर्चना करत आगू दहा बढ़थन। अरे, ये तो अच्छा काम हे यार, शुरू ओकरे पूजा होथे। है ना? हाँ। काबर कहिथे ओला सबसे पहली पूजा परथे वो। हाँ, हाँ। तो ओकरे चल पहली वंदना कर लेथन। हाँ भैया, हाँ। अजी प्रथम गजानन पूजिए। अरे पूजिए। प्रथम गजानन पूजिए। जय हो। और जिससे होत कल्याण। कल्याण। डौकी चक्कर में जाबो भैया। अच्छा। तभे तो मिलही ज्ञान। चले। एका बकवास भाषा हे। का होगे? का शब्द बोलत हस ते? बने तो कहत हों। अच्छा बोलत हस। या। अरे भैया, ते कहे प्रथम, काय कहे? प्रथम गजानन पूजिए जिससे होत कल्याण कहात हों। डौकी चक्कर में जाबो भैया, तभे तो मिलही ज्ञान कहात हों। अच्छा कहात हों। मैचिंग नहीं होत हे। अच्छा मैचिंग लानत हस। या। अरे भैया, सियान मन के कहावत सुने हस? कैसे? देख, जेकर घर बाई सियान, ओकर घर मरे बिहान कथे। अउ ते कथस ओकर बात मानबे तो ये कथस ते। ये तोर काम होही भैया, जेकर घर में डौकी सियान अउ मरे बिहान वाला हा। अउ हम तो डौकी के चक्कर में जाने वाला। अच्छा। हाँ, ते जा पूछ ले हमर घरवाली ला। अरे, ते मोला एक बात बता चैन। वो सूत कथे। हाँ। तो हम सूत जाथन। हाँ। दौड़ कथे तो हम दौड़थन। अच्छा। सेप्टिक जा कथे तो सेप्टिक जाथन। नहीं तो नाक डिल ले हम उहें पचो देथन। संसार में पतिव्रता नारी सुने रहे हों, लेकिन ते तो पत्नीव्रता नार अस ते हा। हाँ जी, बिल्कुल। अउ सिर्फ मोर बात नहीं भैया। अच्छा। नारी के बात माने ले ज्ञान मिलथे, मैं आज तोला प्रूफ दे दूं। कोन ला ज्ञान मिले? तो काय साले मैं लोकल बात कहात हों बे? अरे बिल्कुल थर्ड क्लास बात बतात हस, एकदम गंदा वाला बात बोलत हस ते। अरे कोई गंदा बात नहीं कहात हों, मैं हा वेद अउ पुराण के बात कहात हों। ते अउ मोला वेद पुराण के बात बताबे रे पोटांगी। या। तो साले काय बोटांगी हों तो मोर पावर नहीं? अरे पावर फोकट में हमर घर डौकी लइका मन जियत हे। अरे भैया, ते उल्टा पुल्टा बोले हस ना, ओकर साफ साफ मोला अर्थ बताना हे तो बता। अरे ते सुन, मैं कोई नकल बात नहीं बताए हों। अच्छा। साले मैं कोई अलवा जलवा खानदान के हों बे? ददा रे, त कते खानदान के हस रे? या, अभी पूजा करत हस ते गणेश भगवान नहीं जाना? हाँ, जानथों ओला मैं। हाँ, तो ओकर सियान के, ओकर भौजी के, ओकर नाती के, ओकर मामा के मैं बहिनी हूँ। वाह, ओकर भाई होबे रे भैया, बहिनी कैसे बनबे ते? पहली रहेंव कहात हों गा। अच्छा, अच्छा। हाँ, अच्छा। वो खानदान के हों। ते माने ते हा शिव जी खानदान के। कोन ला पत्नी के चक्कर में गीतो ज्ञान मिलिस? कोन ला मिले? अभी रामायण कोन लिखे हे? अभी के रामायण ला तो तुलसीदास लिखिस हे कथे, गोस्वामी तुलसीदास। अबे ओला गोस्वामी मत का, पहली गोस्वामी नहीं रहिस ओहा। तो का रहिस ओ? मात्र तुलसीदास सिंह। तोर नाव चैन सिंह, अउ ओकर नाव तुलसीदास सिंह। हाँ, हमरे मन सही रहिस ओहा, चिड़ी के पीने वाला। ओहू चिड़ी पिए? चिड़ी पिए? 20-30 दूनों पी दे। अबे, का नहीं खाए ओहा? का का खाए? कोई जगह 12 नंबर कटे ओकर देखे नहीं बांची। का रे चिरे। पैसा नहीं रहा है, कुकरी ले जाहूं कहिके, कुकरी नहीं मिले तो ओकर पुदगा ला आने। ओला आगी में धरा दे, ओकर सूंघ सूंघ के खा डारे हो। अतका अपन बिसराहा रहिस हे। हाँ, कोई माई लोगन ओकर देखे बहिर नहीं जाए। ओकर अतना बेवंट रहिस ओ। अतका बदमाश रहिस हे ओ। हाँ, पहली सेप्टिक नहीं रहिस। हाँ, हाँ। हाँ, अभी तो बने हे। ए तो अभी, अभी तो बने। माई लोगन मन ना बहिर जाए तो डराए कि हमला झन देख डारे तुलसीदास। अच्छा, काबर जी? वो काबर कोई माई लोगन बहिर बैठे रहतिस ना, हाँ। तो ये साले चुपचाप गिंजर के पीछू डहा ले जाए हाँ। अउ लोटा ला उंडा दे। अतका बदमाश रहिस हे। हर काम रे भैया, मात्र उदाहरण देत हों, ते ज्यादा समझत जा। अरे सोचबे तो आते जाही वो। हाँ, का ओकर गलत काम नहीं रहिस भाई। अच्छा। ओकर दई ददा सोचिन, हाँ। ये टूरा तो अतलंग लेत हे। हाँ, हाँ। न डोकरी कैसे करबो रे, जगह जगह एकर बदनामी आत हे। हाँ। काली मोला वो सुख सिंह हा कहत रहिस हे, ओकर बारी में पेल दे रहिस का। अरे काबर रे? अरे ओमन गोठियाइन गा दूनों झन। हाँ, हाँ। त इसने में तो हमर मन के बदनामी में नाक ह कर जाही। तेकर ले ना वो, हाँ, हाँ। ये टूरा के बिहा कर देथन का, सुधरही। हाँ, जरूर सुधरही शादी के बाद। हर दई ददा मन हा वइसने करथे। हाँ, हाँ। अउ आदमी हा शादी के बाद ही सुधरथे। बिल्कुल सही बात है भैया। मर्द मन के महिला मन हा ठेला ए। अच्छा। जइसे गरु गाय कतको एंटियात रहय। हाँ, हाँ। बने रोंट मुँह ला पहिना दे तहाने घिलर जाथे। कनिहा ह सुखा जाथे का? हाँ, त तुलसीदास के बिहा करबो रे बाबू, कथे मोला। हाँ, हाँ। बने उम्मर ह नी छोय रहा ओकर। हाँ। तले वो तो खुश होगे जी। अच्छा। या तो बने कहत होगा, आन दो ना। अइसे किहिस। हाँ, हाँ। तो भैया, तुलसीदास ह छोकरी देखे नी गिस, ओकर बना एक नंबर ओकर नसीब में भगवान लिखे रहे, कोन जानथा? कोन ला भाई? अबे इंद्र के अप्सरा फेल। अच्छा। माँ कसम, श्रीदेवी, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, ये मन काय सन्नी लेवन नहीं सके। वाह। ए खूबसूरती, दूज के चंद्रमा के समान ओकर चेहरा भैया। हाँ भाई। ओकर नाम कोन नाम रहिस जानथा? का नाम के जी? रत्नावली। अरे रत्नावली ओला मिल गे। हाँ, रत्नावली मिल गे। हाँ, हाँ। क्या खूबसूरत पत्नी पाइस सेन कुमार। हाँ भाई। अब कोन हा पत्नी पाके खुश नहीं होही? अरे हर एक आदमी ला खुश होना पड़ता। अब तुलसीदास एकदम खुश होगे, 6 महीना कट गे मजे मजे में। हाँ, हाँ। तब वइसने यदि अभी आए हे, हाँ, हाँ। आए रहिस तीजा पोरा के तिहार। हाँ भाई। वइसने तीजा पोरा के तिहार रहिस सेन कुमार। हाँ, हाँ। तब कथे कोन? तुलसीदास के ओकर पत्नी। कैसे? डार्लिंग। वाह। काय? डार्लिंग कोन ला कथे हो? तुलसीदास ओला कहाथे डार्लिंग। वाह। अउ का कहिस ओकर बर? मैं हा थोड़ा तीजा के तिहार में कन जातेंव। हाँ, हाँ। भाई भतीजा ला देखे के मन लागत हे। हाँ जी। तुलसीदास कथे, नहीं भाई, तोला मैं एसो निच भेजों। अच्छा। तोर बिना मैं रहेच नहीं सकों। अतका मया। पउर साल भले जाबे। वाह। त नहीं, वो एके दिन के तीजा तिहार तो आय वो घरवाला। एक दिन के नेंग आय वो। अब भाई भतीजा ला नहीं देखहूं त मन ह कइसे माढ़ही? हव जी। एके दिन रहूं, आ जाहूं वो, ले नहीं कन मान जा वो। हाँ, हाँ। अइसे कहिके प्यार से मना दिस जी। हाँ भाई। तहाँ ले रे भाई कहिके वो मजबूरी में, हाँ, भेज दिस अपन के पत्नी ला। हाँ, हाँ। अब निकल गे भइया रत्नावली, अब चल दिस ओकर मइके। हाँ जी। अब देखा त, एन कुमार, हाँ, हाँ। मया कइसे होथे? कइसे जी? जइसे हमन तुमन ला, सब दुनिया के मन ला छाए हे। हाँ भाई। वइसने तुलसीदास ला मया छाए रहय। अच्छा। दिन भर तो ओह पी खा के एती तेती घूम के काट डारिस। हाँ जी। जब रात होइस, हाँ। तब ओला काम वासना सताइस एन कुमार। अरे दादा रे। वो रह नहीं सकिस तुलसीदास। हाँ। कहे रत्नावली, करेला भूतका में जाय, हाँ। रत्नावली, पैराट पैराट में जाय रत्नावली, कुकरी गोड़ा में जाय रत्नावली। कहाँ हस रत्नावली, जब तक तोला नहीं देखूं, एक बात तोर संग नहीं करहूं। हाँ जी। जब तक तोला प्रेम नहीं करहूं, मैं जिंदा नहीं रह सकूं। हाँ भाई। मोर मन ला मैं मढ़ाए नहीं सकूं। हाँ, हाँ। अइसन कहिके भइया अबक तबक होइस अपन पत्नी के प्यार में। हाँ। अउ निकल गे रात के 12 बजे। 12 बजे रात के निकल गे घर में। हाँ, तो जानथस? हाँ। ओकर ससुरार हा नदिया के ओ पार रहय। अच्छा। जोग नदी के ओ पार ओकर ससुरार। हाँ, हाँ। ए पार तुलसीदास के घर। हाँ, हाँ। तो सावन भादो के महीना हे भइया। हाँ, हाँ। नदिया आट पाट, आट पाट बढ़त हे, ओ चिड़ी बिजली चमकत हे, पानी फुल। हाँ, हाँ, झड़ी धरे। तो रथिया का डोंगहार पाबे? अरे भइया, वहाँ तो कोई मरे रवैया नहीं रहा। लेकिन ये तुलसीदास ला अइसे मया व्यापे रहय, इतना अंधा हो गे रहय, तो लाश बोहात आत रहिस नदिया में, तेला देखिस तो कथे, अरे, ई हरे, काय? काय? लकड़ी डोंगा ए। हाँ। ई में छेक के मोला ओ पार जाना हे किहिस। हाँ भाई। अब भिड़िस को छोड़ा धोती ला तुलसीदास। अच्छा। अउ कूद के चेक गे। कामे? वो लाश में। लाश में। हाँ, हाँ। अउ कान मन ला ओकर खांधी ए किहिस, अउ धर धरिस कान मन ला। हाँ जी। त वो तो फूले रहय पानी में लाश हा। हाँ, हाँ। वो थोरे बुड़ही। वो कहाँ बुड़ही? वो तो टेट्टा टी वसन उफले रहय। हाँ। धीरे, धीरे, धीरे वो पार चल दिस। हाँ भाई। वो पार उतर गे, जाथे अउ कथे सोचथे, अब 12 बजे रात हे, सब झन सुते हे। हाँ, हाँ। आवाज दूहूं तो मोर सास ससुर उठही। बिल्कुल उठही। अब अतका रात के का बात हे कही तो का बताहूं? हाँ जी। काबर ओकर हृदय में तो पाप रहय ना। हाँ, हाँ। वो बारी डहर ले किंजर के चल दिस। अच्छा। अबे कांटा ला टारत, रूंधना मन ला। अरे ददा रे। लहू लहू हो गे रहय, लेकिन ओला जनात नहीं रहय। अच्छा। मया एला कथे। हाँ भाई। अब खिड़की में सांप रहय भइया, वो सांप ला रस्सी की के धर के चेक गे। कूद दिस ओकर कुरिया में रत्नावली के। अइसे का? रत्नावली मस्त अइसे सिराना करके, वो तो पानी गिरत रहय एन कुमार। हाँ भाई। नींद परे रहय ओकर। तुलसीदास गिंजर के चल दिस ओकर खटिया में बइठ गे। ये हकीकत कहानी हे, हाँ, अउ तोर मोर कहानी हे। हाँ भाई। बइठ गे अउ कथे, या रत्नावली, उठ ना, उठ तो। झकना खा के उठे रत्नावली। देखे तुलसीदास ला कथे, स्वामी, का हो गे? अतेक रात के ते कइसे इहां आ गे? काबर आए हस? वो कथे, रत्नावली, तोला देखे बिना मन मोरी माढ़ी नहीं वो, मुड़ लगा जादू सारे। तोला देखे बिना मन मोरी माढ़ी नहीं वो, मुड़ लगा जादू सारे। अउ आ झपा जा, आ झपा जा। मैं नहीं झपाए बड़े। तो कोन उसने करत हे? तुलसीदास। रत्नावली करा। हाँ, लेकिन ओतका जोर से नहीं ढकलिस ओहा। अच्छा। माड़ी ला पइरा इसे यार। तो मई लोगन हे, मैं छोकरा हूँ। अब ढकेल दिस तुलसीदास ला। हाँ, हाँ। देख कइसे पागल हो गे स्वामी। हाँ जी। मोर बर अतका मया हो गे तोला। ये सोचे, ये सरहा शरीर बर। हाँ भाई। ये मांस अउ हाड़ा के शरीर हे स्वामी। हाँ जी। अब मोर बर तोला अतका मया हे तो अतका रात के ते आ गे। हाँ भाई। अरे पगला, अतकी मया अगर ते भगवान के प्रति करते, हाँ, हाँ। भगवान की स्तुति में मन ला लगाते, बिल्कुल भाई। तो तोर जीवन के उद्धार हो जातिस। उद्धार हो जातिस। अउ मोर बर आए हस, का करना चाहत हस तेहा? का करबे तो कर किहिस। अउ शरीर ला झर्रा दिस भइया। हाँ भाई। तो जइसे बाल से पानी ह झर जाथे नहीं, हाँ जी। उसने रत्नावली के शरीर से पूरा खल्ली अउ मांस ह खलखल ले तरी में गिर गे। बाज गे अब का हड्डी। अउ हड्डी ला ते काय करबे? ओला का करबे भूत परेत ला? अरे मुड़ पटक पटक के तुलसीदास रोय कथे, रत्नावली, ते का कर डारे रत्नावली? हाँ भाई। तोर बिना मैं कइसे जीऊँ, कहाँ जाऊँ? हाँ, हाँ। अरे मोला पहिली ले बात ला बता देते त अइसने नइ करतेंव। नइ करतेंव। अइसने कहिके तुलसीदास ला ज्ञान होगे, वो कथे, मोर पत्नी ह जाय के बेरा मोला किहिस हे कि भगवान के चरण कमल में मन ला लगाबे कहिके। हव भाई। तो आज ले जाथों, अब भगवान के प्रति प्रेम लगाहूं कहिके। हव जी। अपन के पत्नी ला बात मानिस, ओकर पत्नी के बात। हाँ, हाँ। अउ तुलसीदास निकल गे। कहाँ? कहाँ निकल गे? भगवान के स्तुति में। हव जी। तो आज वो पापी तुलसीदास ह रामायण लिख के गोस्वामी तुलसीदास के नाम से दुनिया में अमर होगे। अमर होगे भाई। तो भैया, महिला मन सोझे बच्चा पैदा करे के मशीन नइ होय। नइ होय रे दादा। हमर मनोरंजन के साधन नइ होय। अरे बिल्कुल नइ होय। हमर गुलाम नइ होय। नइ होय जी। वो मन तो जगत जननी माता के रूप होथे। हव भाई। हर एक मर्द ला चाहिए कि अपन अपन पत्नी के सम्मान करे। सम्मान करे। ओकर बात के हिफाजत करे, ओकर रक्षा करे। तब जी। तब फिर दुनिया चलही भैया। बिल्कुल सही बात हे चैन सिंह। तो जे ह पत्नी के बात ला मानथे, हव जी। ओकर घर में सुनता बने रथे। तब गा। तो भैया मैं ये कहत रहेंव कि तुलसीदास सही ला तो ज्ञान मिल गे। हव जी। तो देखे हस, आजकल के जमाना में मंदहवा, जुआड़ी, शराबी, ये मन सब महिला मन के इज्जत नइ करत हे। अरे कोई कदर नइ करे ये मन। तो ये बात ला मोला बताना रहिस भैया। अगर वही मन कदर करके चलतिन ना, तो कोई महतारी ला ना रोना नइ पड़तिस। एन कुमार, तब जी। जानथा, चार दिन के जिनगानी। बिल्कुल, चार दिन के अउ फिर जिंदगानी। अंधेरी रात। अंधेरी रात। जब तक दुनिया में हन, बीबी हे, बच्चा हे, दाई हे, ददा हे, सबो झन हे। अरे एक दिन सब ला जाना हे। जाना छे। चाहे कइसनो पत्नी रहय, चाहे कइसनो लइका रहय, कतको धन संपत्ति रहय, सबो ला छोड़ के जाना हे भैया। आज मोर पारी तो काली तोर पारी। ओकरे सेती एक बात कथों एन कुमार। अरे भैया, कहा ना जी। सुनबे? सुना ना जी। दो दिन के तोर जिनगी भैया। कइसे, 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 कइसे? अउ दो दिन के तोर मेला गा। मेला गा। ये दुनिया ला छोड़ के संगी। हव रे भैया। अरे जाना हे अकेला। अकेला। जाने भैया। बिल्कुल सही बात रे भाई। कोई नइ रहय। मोर पारी तो काली तोर पारी। काली ओकर पारी तो काली ओकरो पारी। अरे सब झन के लगे नंबर। सुना था भैया। सुना ना जी। इहाँ का होथे? का होथे भाई? जाना हे अकेला जग ले जाना हे अकेला। जाना हे अकेला जग ले जाना हे अकेला। ये दुनिया के मोह माया मा अब्बड़ हे झमेला रे। बोली बानी बोल दे भैया, बोली बानी बोल दे गा, बोली बानी बोल दे भैया, बोली बानी बोल दे गा। कइसे? जाना हे अकेला जग मा जाना हे अकेला, ये दुनिया के मोह माया मा अब्बड़ हे झमेला रे। बोली बानी बोल दे भैया, बोली बानी बोल दे गा, बोली बानी बोल दे भैया, बोली बानी बोल दे गा। सुनत हव भैया? सुना ना भाई। हमन का गलती करथन? का का गलती करथन? संत समागम करे, ये दुनिया मा आए। ये दुनिया मा आए गा भैया, ये दुनिया मा आए। अरे, ये दुनिया में आके गा भैया, मोह माया मा भुलाए। मोह माया भुलाए गा भैया, मोह माया मा भुलाए। 84 योनि भुगते, मानुष तन ला पाए। मानुष तन ला पाए गा भैया, मानुष तन ला पाए। अरे मानुष तन ला पाके वो कहीं मोह में नहीं भुलाए। राम भजन नहीं तो गाए गा भैया, राम भजन नहीं तो गाए। उल्टा खटिया मा सुता के मरघट ले जाही। उल्टा खटिया मा सुता के मरघट ले जाही। दाई बहिनी संगी साथी कोनो काम नहीं आही गा। मीठी बोली बानी बोल रे भैया, मीठी बोली बानी बोल रे गा, मीठी बोली बानी बोल रे भैया, मीठी बोली बानी बोल रे गा। हस मोर। झगड़ा लड़ाई करना नहीं है, सबसे प्रेम से रहन। दुश्मन क्यों ना हो रे भैया, दुश्मन क्यों ना हो। तो आज से एकदम प्रेम से रहो। बोला तो कहा था, मीठी बोली बानी बोल ले भैया। बोली बानी बोल ले। मीठी बोली बानी बोल ले भैया, मीठी बोली बानी बोल ले भैया। ए चैन सिंह। हाँ भैया। अरे भाई, जतका बेरा ले आए हन, ओतका बेरा एकदम हंसी मजाक में दिन ला बितावत हन। अरे, ये दुनिया में सार है तो सिर्फ प्रभु के नाम। प्रभु के नाम ही सार है। हाँ भैया। तो कतका बेरा ले माया रूपी बस्ती में सना के रहे रबो रे भैया। तो आज के बाद? आज के बाद चल, इत्ते से भगवान के भक्ति में खो डार रे भैया। अब पूरा जिंदगी ला भगवान के भजन में बिताबो। बिताबो। हरि ओम। हरि ओम। अलख निरंजन।